श्रीदीपदेव्यै नमः। दीपलक्ष्म्यै नमः। संध्याकालदीपसमय मंत्र। दीपस्त्वमेव जगतां दयिता रुचिस्ते, दीर्घन्तमः प्रतिनिवृत्त्यमितं युवाभ्यां, स्तव्यं स्तव प्रियमतः शरणोक्तिवश्यं, स्तोतुं भवन्तमभिलष्यति जन्तुरेषः। दीपः पापहरो नृणां, दीप आपन्निवारकः, दीपो विधत्ते सुकृतिं, दीपः सम्पत्प्रदायकः, देवानां तुष्टिदो दीपः, पितॄणां प्रीतिदायकः, दीपं ज्योतिः परं ब्रह्म, दीपज्योतिर्जनार्दनः, दीपो हरतु मे पापं, संध्यादीपनमोऽस्तु ते। फलश्रुति। या स्त्री पतिव्रता लोके गृहे दीपं तु पूरयेत्, दीपप्रदक्षिणं कुर्यात् सा भवेद्वै सुमङ्गला। इति दीपलक्ष्मी स्तोत्रं सम्पूर्णम्।